नाज़रीन, दादू में सैयद मल्हा ऐं कमरानी बिरादरी जे मर्दनि ऐं औरतुनि घर ते कब्ज़े ख़िलाफ़ अदालत आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन हवाले सां पेश आहे SS न्यूज़ जे रिपोर्टर अकील लाखो जी हीअ रिपोर्ट। पुलिस 9 गाॾियूं ऐं 2 जेके माना कारुनि में प्राइवेट गाॾियुनि में गुंडा वठी ऐं सैयदनि जे घर में कांह करे 9 गाॾियूं बचड़नि खे ईअं खणी विया ॼण को यरगमाल हुआ के बचड़ा, न उन्हनि खे सिर ते चादर हुई न छा हुई, अलबे जा बचड़ा हुआ। अहिड़ो कॾहिं इंसाफ़ थियो आहे जो पुलिस SSP जेको असांखे मुहाफ़िज़ उहो धाड़ेल वठी जंहिंजे मथां 30 40 केस हुजनि ऐं उन जो मुहाफ़िज़ थी ऐं उन खे कब्ज़ो असांजी जॻह में कराए ऐं असां शरीफ़ जेके सैयद जेको असां ते NC बि दाख़िल कोन्हे, असांखे पंहिंजो सामान मिले पिया, अंदरि घर मिले, किरोड़ जो त सोन आहे, मुंहिंजो सामान, गाॾियूं 2 कारूं, स्कूटर, हर शइ असांजी पई अथई। असांखे मथे उघाड़ो कढियो, तूं बचो ही जो इतबार करी त इहा ॻाल्हि अथई। 3 ॾींहं अॻु जेको आहे राति जो 2-2:30 बजे अली नवाज़ रहंदो आहे, पंहिंजी पुलिस वठी अचे राति जो 2:30 बजे, न को नोटिस न को का ॻाल्हि कोन्हे। राति जो 2 बजे असां ॾे आया, दरवाज़ो खड़कायूं, जेको वरी न अंदरि पुलिस घिड़ी पई, लेडीज़ पुलिस बि हुई, मुंहिंजो भाउ हुयो, मां हुयमि, सो राति जो उथारे, अधे खे कपिड़ा ई कोन हुया, जॾहिं गोॾ में उनखे कढी खणी आया, मुंहिंजी अमड़ हुई, असां पाण सैयद ऐं उनखे बुरको पाण छा रहो पाण बि न पिया ॾियनि। 2016 में अली नवाज़ रिंद मूंखे बि 60 लाख रुपए में ॾिनी जॻह, 55 लाख रुपया वठी मूंखे कब्ज़ो न यको असां वटि जॻह आहे। उन खां पोइ लिखी न पियो ॾिए त असां कोर्ट में हलिया वियासीं। 5 लाख रुपया हिन जा रहियल आहिनि, जेके असां चऊं था वठी लिखी ॾे, वैल्यूएशन वधण जे करे नथो लिखी ॾे। अहिड़ो कोर्ट में केस हलंदड़ आहे।